पूजिता से वशिष्ठेन विश्वामित्रेण धीमता। ओम ब्राह्मणस्य मुखमासीद्बाहुराजन्यः कृतौरु तदस्य द्विषः पद्मं शूद्रो जायते बाल्नु खोइ त बाती दिए अनि धूप बाती भनेपछि धूप र बाती ल्याउनु पर्दैन त सँगै सबैजना भेला भएर गाईलाई लाइटर यहाँ छ ओम चंद्रमा मनसो जाते चक्षु सूर्यो जाते श्रोत्रद्वयश्च प्राणस्य मुखात् अग्निरजायत धूपदीप यसो हात धुनु किरानको पानी छर्केर चोख्याउनु अनि नैवेद्य अघि दिएकै छ भइगयो। अब प्रार्थना गर्नु अनि फुल बोकेर सबैले गाईको पृष्ठे ब्रह्म गले विष्णुर्मुखे रुद्र प्रतिष्ठिता मध्य देवगणा सर्वे रोमकुपेषु मर्षय नागा पुच्छे खुराग्रेषु ताष्टुकुल पर्वता मूत्रे गंगादयो नद्यो नेत्रयो शशिभास्करौ एते यस्य स्तनौ देव साधेनुर्वरदास्तु मे। चढाइदिनु त्यो गाईलाई चन्दन अक्षर फुलपातीले पूजा गर्नु है। अध्यकृत गोदान कर्मण संगत सिद्धार्थम रतम कम दैवताकम तन्मूल्योपकल्पितं द्रव्यहम् पूर्व सुविधायात्रे गोत्राय पितामह सर्वणि ब्रह्मणाय तुभ्यमहं सम्प्रदते। ल छोडिदिनु ल त्यो यसो चन्दनको टिको लगाएर उठाएर दिनु त्यो यानि काञ्च पापानि जन्मान्तर कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणा पदे पदे। तीन फन्का घुम्नु भयो भने झन् राम्रो। यानि काञ्च पापानि जन्मान्तर कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणा पदे पदे। नजिकै नजानु सिङले ठोकाउँछ कहाँ ठोकाछ अहिले कतातिर घाउ बनाइदिनु। तीन फन्का भएछ त्यो तिलानी पानीको बटुका त दिनु मलाई अनि तपाईहरु नमस्ते गरिराख्नु। तिलानीको बटुको ज्यादा दिनु त सबैले नमस्ते गरिराख्नु ल। हरिओ मादित्य पुरुषंगल सिद्धिरस्तु काश्यप गोत्रायः विष्णुमय देव्या ज्येष्ठ पुत्रः ज्येष्ठ पुत्र वधुः कनिष्ठ पुत्र कनिष्ठ वधुः ज्येष्ठ भ्राता ज्येष्ठ ओम भ्राता पत्नी कनिष्ठ भ्राता पत्नी संपूर्ण वर्ग आदि सहित शुद्ध शांति कर्मणि संगतां सिद्धार्थम आदो दीपकाति पूजा कर्मणि पाठ कर्मणि संगत सिद्धार्थम सत्यनारायण पूजन कर्मणि संगत सिद्धार्थम नवग्रह पूजन कर्मणि संगत सिद्धार्थम वक्तवर्तिका प्रजलिता पूजन कार्यम सिद्धार्थम सिद्धार्थम धर्म कर्म प्रजार्थम इदं पूर्ण पात्रं प्रजापति देवताकं ओम जय जगदीश हरे।
भाव मनोहर देव साधक फलदायी प्रभु साधक फलदायी जीवन धन्य मनोरथ जीवन सफल मनोरथ पद सेवा पाई ओम जय जगदीश हरे साम्यम शिव सरिता को अविरल धारा बहो प्रभु अविरल धारा बहो जति जति जन्म भए पनि जहाँ जहाँ जन्म भए पनि प्रभुमा प्रेम रहोस् ओम जय जगदीश हरे आरती सबले नित्य गरोस् प्रभु जसले नित्य गरोस् दिन दिन निर्मल बन्दै धनी दिन पावन बन्दै भव सिन्धु तरोस् ओम जय जगदीश अब हजुर लाउँछ Oh,